सिंध हेडलाइन न्यूज़ जो समूरनि ॾिसंदड़नि खे सलाम। दानियाल सोलंकी जी रिपोर्ट मुताबिक़ काल्ह वोमेन एक्शन फोरम पारां शाहबाद बिल्डिंग खां प्रेस क्लब ताईं अमर सिंधु, इरफान मल्ला ऐं हसीन मुसरत जी अॻवानीअ में रैली कढी वई, जंहिंमें 100 माण्हुनि शिरकत कई। रैली में औरतुनि खे झंडा ऐं बैनर हथनि में हुआ ऐं औरत जी आज़ादी ऐं बराबरी जा ज़ोरदार नारा हयां। रैली में औरतुनि रिक्शा ऐं मोटर साइकिलूं हलायूं। रैली में पिरह तरक़ियाती तंज़ीम तरफ़ां बशीरा सोलंकी, फरहाना सोलंकी, रमीज़ा सोलंकी, अब्दुल हमीद सोलंकी, रहमतुल्ला सोलंकी, अली अकबर सोलंकी ऐं दानियाल सोलंकी शिरकत कई। रैली खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त हिन मर्दाने समाज में औरतुनि सां ज़ुल्म ऐं ज़्यादती जारी आहे। हुननि चयो त इन ख़िलाफ़ ही औरतूं हिते गॾु थियूं आहिनि ऐं पंहिंजो हक़ घुरी रहियूं आहिनि। स्टेज ते कुझु ॾींहं अॻु सीता रोड पुलिस हथां 5 ॿारनि समेत अगवा थियल हसीना चौहान खे बि आंदो वियो, जंहिं पाण सां थियल नाइंसाफ़ी जी वार्ता ॿुधाई, जॾहिं त स्टेज ते पिरह तरक़ियाती तंज़ीम जी अॻवान बशीरा सोलंकी खे बि घुरायो वियो, जंहिं चयो त हर उहो कमु जेको मर्द करे सघे थो, उहो कमु औरत बि करे सघे थी। मामिलो सिर्फ़ु उनखे शामिलु करण जो ऐं उनखे तस्लीम करण जो आहे। अहिड़े नमूने औरतुनि जे हवाले सां कयल हीउ प्रोग्राम सिजल ते पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। शरीक आहे, मौजूद आहे, में पहुतो आहे कामरेड बदी मां वक्तावर जमाई जी क़यादत में हिकिड़ो काफ़िलो पहुतो आहे। सभिनी भेनरुनि खे गुज़ारिश आहे त वेंदा वञो, असांजो प्रोग्राम औरतुनि जो जश्न आहे ऐं औरतुनि जो जश्न घणी देर ताईं हलणु खपे। 365 ॾींहंनि में हिकिड़ो जुल्म न कयो, ज़मींदार त जुल्म कंदा हुआ, पुलिस त न कयो न। एसी ताई जोई जा 2 नुमाइंदा आया, उन्हनि खे मूं हथ ॿधी अर्ज़ु कयो, मुंहिंजा भाउ हिन ग़रीबनि खे मारियो त न घटि में घटि अवां जी सिंध में फसल ई कनि, कणिक ई पोखनि, मिर्च ई पोखनि, फुटियूं। वरी मां DIG ॾे वियसि, SSP ॾे वियसि, लेकिन हुते को बि एक्शन न थियो आहे। मुंहिंजे बाबा खे फौरी तौर हॉस्पिटल न वठी वियो मुंहिंजो चाचो, ताकी उहो हुते फोत थी वञे ऐं मां हुनजी पूरी मिल्कियत ते हमिलो करे कब्ज़ो करे वेही रहां। मुंहिंजे बाबा जी फोत थियण खां बाद फौरी तौर, हालांकि मूंखे बि हुते नथा अचणु ॾियनि, हुते मुंहिंजे ॿार भेणो सभु ॿुधो, कॾहिं बि इंसाफ़ न मिलियो या पंहिंजी जान ॾेई छॾंदियूं भेणो, पंहिंजा बच्चा बि वीचार केरला इंसाफ़ लाइ आयूं आहिनि, पंहिंजे इंसाफ़ लाइ। जिन साहब के घर वारी मूंखे पुलिस पार्टी 3 दफ़ा तंग कयो आहे। उस्मान शाह जे घोट खे बि तंग कयो त उते बि खणी वई आहे। मुंहिंजा घर खोलनि, मुझे इंसाफ खपे, मुझे घर वालों मुझे आज़ाद खपे। मुझे अपने हक की बात करने के लिए इस औरत मार्च में औरतों के साथ होने वाली ज्यादती की हम भरपूर मजम्मत करते हैं और आला हुकाम से अपील करते हैं कि प्लीज एक्शन तरफाई निकरंदी आहे, जेका शहबाज बिल्डिंग खां वठी प्रेस क्लब ताईं तव्हांखे नज़र ईंदी हूंदी। छा थी चओ, वाक़ई इहा सही ॻाल्हि आहे या न? त इन सां गॾु असांजी जेका जिदोजहद आहे, दोस्त मुंहिंजा साथी, मुंहिंजा बच्चा, उन्हनि 112 ॾींहं गुज़री विया आहिनि असांजी उन इनकलाबी जदोजहद खे, जेकी औरत जे हक़नि लाइ, जेकी मज़दूर औरत जे हक़नि जे लाइ जदोजहद करे पई। सी हले सतियूं सॼी सुञा मता का मूसी हले, पाणी नाहे पंध घणो अॻियां राहो रुञ। मां हीअ
जीअं त रक्षा हलाइण जो जेको आहे मुंहिंजो शौक़ु हुयो पर मुंहिंजी ज़रूरत बि आहे। उहा ज़रूरत